जय जोहार संगवारी हो, मैं नेहा साहू आप जम्मो झन के स्वागत करत हों छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 66 मा। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे बर जात हन, वो आय छत्तीसगढ़ अंचल मा सहकारिता के जनक माने जाने वाले पंडित वामन राव लाखे जी। पंडित वामन राव लाखे जी के जन्म 17 सितंबर बछर 1872 के रायपुर म होए रिहिस हे। उंखर बाबूजी के नांव रिहिस पंडित बलिराम गोविंद राव लाखे जी। उन ह पहिली गरीब रिहिन, फेर बाद म उन ह जी तोड़ मेहनत करके अब्बड़ अकन गांव खरीदिन। वामन राव लाखे जी के जनम के बेरा ले उंखर परिवार के गिनती समृद्ध परिवार म होए बर लग गे रिहिस। वामन राव लाखे जी ह अपन मैट्रिक तक के पढ़ाई ला रायपुर म करिन, जिहां माधव राव सप्रे जी ह उंकर सहपाठी अउ संगे संग बढ़िया संगवारी रिहिन। उन ह नागपुर के फिलिप कॉलेज ले बीए के परीक्षा पास करिन। बछर 1900 म माधव राव सप्रे जी छत्तीसगढ़ मित्र नांव के एक ठन मासिक पत्रिका के प्रकाशन करिन, जेकर प्रकाशक अउ मालिक पंडित वामन राव लाखे जी रिहिन। ये हा छत्तीसगढ़ अंचल के पहिली पत्रिका आय अउ एकर माध्यम ले क्षेत्र म साहित्य अउ राष्ट्रीय जागरण के युग शुरू होइस। बछर 1904 म पंडित वामन राव लाखे जी कानून के पढ़ाई करे के बाद रायपुर म वकालत करे बर लग गिन। उन ह वकालत ला जनसेवा के सशक्त माध्यम बनाइन अउ कई बछर ले रायपुर म अधिवक्ता संघ के अध्यक्ष रिहिन। उंकर पत्नी श्रीमती जानकी बाई जी घर बुता के संगे संग लाखे जी के सामाजिक बुता म घलोक उंकर साथ देवत रिहिन। अउ एकरे सेती उनला कतको घांव ले रायपुर के बूढ़ापारा वार्ड ले नगर पालिका के सदस्य चुने गे रिहिस। अउ बाद म पंडित वामन राव लाखे जी ह नगर पालिका के दो बार अध्यक्ष घलोक निर्वाचित होए रिहिन। अपन अध्यक्षीय कार्यकाल म पंडित वामन राव लाखे जी ह रोज अपन घर ले कार्यालय रेंगत जावत रिहिन। रद्दा म आत जात लोगन मन ह पंडित वामन राव लाखे जी ला अपन निजी अउ सामाजिक समस्या ला सुनावय अउ पंडित वामन राव लाखे जी ह उंकर समस्या ला सुनय अउ उंकर समस्या ला हल करे बर उचित कदम उठावय। क्षेत्र के गरीब किसान मन ला साहूकार के चंगुल ले छुड़ा के सहकारी सिद्धांत के आधार म उनला आर्थिक मदद करे के उद्देश्य ले पंडित वामन राव लाखे जी बछर 1913 म रायपुर म कोऑपरेटिव सेंट्रल बैंक के स्थापना करिन। उन ह स्थापना के बाद बछर 1936 तक सचिव रिहिन अउ बछर 1937 ले 1940 तक अध्यक्ष रिहिन अउ उंकरे प्रयास ले बैंक के अपन भवन बन सकिस। बछर 1915 म रायपुर म लोकमान्य बाल गंगाधर तिलक अउ श्रीमती एनी बेसेंट के प्रेरणा ले होम रूल लीग के स्थापना करे गिस अउ एकर संस्थापक में से एक पंडित वामन राव लाखे जी घलोक रिहिन। बछर 1915 में ही पंडित सुंदरलाल शर्मा जी के प्रयास ले बहुत बड़े किसान सम्मेलन के आयोजन करे गे रिहिस, जेकर अध्यक्षता पंडित वामन राव लाखे जी करे रिहिन। निर्धन किसान के कल्याण बर लाखे जी के करे बुता ले खुश होके उनला ओ बेरा के ब्रिटिश सरकार हा राय साहब के उपाधि दीन, जेन ला उन हा बछर 1920 म महात्मा गांधी के आह्वान म असहयोग आंदोलन म भाग लेवत लहुटा दीन। बछर 1918 म उंकर क्षेत्र म महामारी फैल गिस अउ इही बेरा म पंडित वामन राव लाखे जी अपन तन मन धन ले बीमार मनखे मन के सेवा करत रिहिन। उंकर निस्वार्थ सेवा ला देख के लोगन मन ह उनला लोकप्रिय के उपाधि ले उनला विभूषित करिन। भारतीय राष्ट्रीय कांग्रेस के ऐतिहासिक नागपुर अधिवेशन में महात्मा गांधी जी ह असहयोग आंदोलन के प्रस्ताव रखिन अउ ए अधिवेशन म पंडित वामन राव लाखे जी घलोक शामिल होए रिहिन। अधिवेशन ले लहुट के उन ह असहयोग आंदोलन के संचालन म सक्रिय हो गिन। उन ह स्वदेशी अउ खादी के अब्बड़ प्रचार करिन। बछर 1921 म पंडित माधवराव सप्रे जी राष्ट्रीय विद्यालय के स्थापना करिन अउ लाखे जी ह एकर मंत्री बनिन। रावणभाटा म बहुत बड़े खादी प्रदर्शनी के आयोजन करे गिस अउ पंडित वामनराव लाखे जी ये प्रदर्शनी के संयोजक रिहिन। बछर 1922 म रायपुर जिला राजनीतिक परिषद के आयोजन म लाखे जी प्रमुख आयोजक मन में एक रिहिन अउ इही बछर उनला रायपुर जिला कांग्रेस कमेटी के अध्यक्ष चुने गिस। बछर 1930 म महात्मा गांधी जी के सविनय अवज्ञा आंदोलन के रायपुर म पंडित वामन लाखे जी, प्यारेलाल सिंह जी, मौलाना अब्दुल रौफ, महंत लक्ष्मी नारायण दास अउ शिवदास डागा जी नेतृत्व करिन अउ ये मन ला पांच पांडव कहाय अउ लाखे जी ला युधिष्ठिर कहे जात रिहिस, जेकर ले ये स्पष्ट हो गिस कि ओकर नांव उच्च कोटि के नेता मन में लेवत जात रिहिस। लाखे जी ला आरंग म एक जनसभा म अंग्रेजी शासन के खिलाफ भाषण दे के सेती गिरफ्तार कर ले गे रिहिस अउ उनला 1 साल के जेल अउ 3000 रुपया जुर्माना के सजा सुनाए गे रिहिस। बछर 1941 म उनला व्यक्तिगत सत्याग्रह म भाग ले के सेती एक बार फिर सिमगा म गिरफ्तार कर ले गे रिहिस अउ तब उनला 4 महीना के कारावास के सजा दे गे रिहिस। पंडित वामनराव लाखे जी बछर 1945 म बलौदाबाजार म किसान कोऑपरेटिव राइस मिल के स्थापना करिस। उन ह रायपुर म घलो शिक्षा के विकास बर अब्बड़ बुता करिन। उन ह एमवीएम विद्यालय के स्थापना म महत्वपूर्ण योगदान दीन अउ एकरे सेती उकर निधन के बाद ये स्कूल के नांव ला बदल के श्री वामनराव लाखे उच्चतर माध्यमिक शाला रायपुर कर दे गिस। नगर पालिका परिषद के अध्यक्ष के हैसियत ले उन ह नगर के कतको शिक्षा संस्थान ला उन ह मदद करिन। 15 अगस्त बछर 1947 म भारत आजाद होइस अउ इही दिन रायपुर के मुख्य कार्यक्रम म पंडित वामनराव लाखे जी झंडारोहण करिन। बछर 1948 म प्रांतीय सहकारी बैंक के बैठक म शामिल होए बर पंडित वामनराव लाखे जी नागपुर गीन अउ अस्वस्थ हो गीन। अउ जब उंकर इलाज चलत रिहिस तब 21 अगस्त बछर 1948 के उंकर निधन होगे। पंडित वामनराव लाखे जी छत्तीसगढ़ के उन महान सपूत में से एक हे, जेकर सेवा ले छत्तीसगढ़ सबर दिन ऋणी रही। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ के एक महान विभूति के हमर डहार ले एक छोटे से परिचय। हम बहुत बहुत आभारी हन डॉक्टर प्रदीप शर्मा जी के, जेकर लेख ले आज के ये भाग ला हम आपके आगू लेके आए हन। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 65 म आप जम्मो झन मन ला एक ठन सवाल पूछे गे रिहिस हे, जेकर हमर करा कमेंट के माध्यम ले अब्बड़ अकन ले जवाब आइस। आप जम्मो कमेंट करइया मन के नाव ला हमन लकी ड्रा म शामिल करेन अउ लकी ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकलिस अउ वो नाव हे बिंदास बहुरानी के। बिंदास बहुरानी जी, आप ला बहुत बहुत बधाई। अउ संगवारी हो, आज के हमर सवाल हे कि पंडित वामन राव लाखे जी के जन्म अउ निधन कब होए रिहिस हे? आप मन अपन जवाब ला अइसने कमेंट करके दे सकत हव। देखत रहो हमर गोठ, काबर कि ये फकत मनोरंजन भर नो हे। हमन अइसने भाग लेके आबो। आज बर अतकीच, हमला देवा विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।